हाँ अब तारा से सब देखिए लेला तो हम बता दो तनी। बोल। बाबू हम एकरा से बहुत प्यार करीला बाबू। प्यार कर हां बाबू प्यार तेरे के काले तू सब गइल रे। ए बाबू अब एकरा से शादी करब बाबू। तू ना मन बजू तेरे के ए बाबू के काना के बेटी से हम दुगे ना कर। बाबू आए सब काम कर देनी घर में के, ठीक है ना? काम हो गई। हाँ सब कर देनी। अरे बलुइया हो चढ़ावे करे चढ़ाई अरे छा। सब चढ़ा देनी। हाँ हाँ तो अब कहाँ जइबा? ई बोरा बाकी बा, कल सुबेरे रख दे हम। अब मन हैरान हो गइल जा। मन तार हरा न रहता। अब कहाँ चलल? अब तनी आवो तनी घूम के देख लड़का लड़की का फेरा में पड़ल तो बड़ी कल कुमारी याद बा कि ना? अरे हाँ बाबू याद बा। तो भुलाई ला तो जान जी हो ना बाबू। तो जो जाके खेत में देखिए तो कोनो गाय गरु नहीं खनु पड़ो। ठीक बा बाबू जा तनी तो। हाँ जा बाकी देखिए खेत में ध्यान दिए। क्या करी बाबू बारन एकदम हमार परेशान करके रख देले बड़न। सब लड़का घूमत होयन सन, हम खेत में बैठ के ही खेतो गोरा तनी बुझाते नहीं के का करी हम। अरे तू हे जब बैठल बड़ा हां? अरे तो का भइल? का भेल का? तू कामू बैठम पहले। अरे मजाक पर हम कब से घूमत तनी तारा के खोजत हैरान भइल बनी। तो अरे एगो बात हम तारा के बता दो तनी, तू हमरा से मिलल मत कर, ठीक बा? हम तारा से मिलल बंद कर दी। काले बाबूजी तारा के चलते तारा से हम बतियावत रहे, हमार मोबाइलो तोड़ देलन, सिमो तोड़ देलन। अरे ती सब प्यार में होते रहेला। प्यार में लातम जूतम भइला, मैं पीठ में बाम उधरल बा। तू हमरा खातिर त मार न खा सकेला। अरे तारा खातिर हम सब कर ले, मगर बाबू हमारे अब का बताई। अच्छा तो ठीक बा, तो बाबू ए जे सामने बैठो तो बाबू ना देखियन। चलो खेतवा में अंदर चलो ना चलो। अरे तू बात समझ, तू चल हम बात नहीं चला तू चलो जल्दी आओ। हम तारा के बतावो तनी कि तू हमरा से मिलल कम कर द, काहे कि तारा चलते अब हमरा लागत है कि एकदम अब हमरा एकदम जियल दुनू मोल कइल बा। ऐसे कैसे छोड़ दी तारा के? हां का सपना देख ले बने कि शादी करम जा, बाल बच्चा दुनिया संसार सब बसाइम जा, सब बात भूल गई बोल के अपने। अरे वो ठीक बा, मगर आज तू एक पर एक कहे के चलल बा ही खेत में। आज वैलेंटाइन डे है ना? वैलेंटाइन डे? हाँ। अरे काल है बाबू थूर थूर के वैलेंटाइन डे मनइले बन हमार। आज देखा तो हमर का हाल भइल बा। काल नु आज ना नु हैला हैप्पी वैलेंटाइन डे। सेम टू यू। कुछ सब ठीक बा, मगर बाबू ना नो हयन। तर बाबू के जैसे के तैसे, मतलब हम आइल में कोई दिखाई नहीं दे। अच्छा ठीक बा मान जा, खिसिया मत, ठीक बा ना? ना बाबू मान जा, खिसिया मत। हम इतना प्यार करेला तारा से, तू कह तरह की बाबू के को मार से हो गइला। हम भी तारा से बहुत प्यार करीला, ठीक बा ना? ठीक बा, अब जो जितना कष्ट होई सब सह ले हम तारा खातिर, मगर तारा के कभी ना छोड़ब। पक्का ना? पक्का वादा। हाँ पक्का। लेकिन जाके आज बाबू से जब प्यार के लिए बढ़ता डराई के बात नहीं है ना, तो कहिए तो तार बाबू से हम बात कर ना। आज बाबू आज नो अच्छा घरे जाइम नो तो कह दे हम कि हम तारा से प्यार करीला, तारे से हम शादी करब। हां ठीक बा नो? काहे के जब प्यार कइले रहा तो तू कहले रहा हम तार से शादी हां करब। भाई कौन बाजे कौन चला हेलावत रे? बुझाता कि हमारे ह ढिकाला आजा ए ढिकाला आजा ए ससुरा ये का करत रे? तोरा के खेत ना खवारी करे कने रे? सुना तो रे आजा आजा चल सुना ले कि जाइबा घर तो ना जा वाला खड़ा हो जाना तो को तू जम बैठ जा ए जरो रोक हां बाबू बोलो। खड़ा हो का? हां बाबू आजा तोरा के कहानिया कि खेत देखाय त कहानी चढ़ाई काने को ले रे? हां ए बाबू हां अब तारा से सब देखिए लेला तो हम बता दो तनी। बोल। बाबू हम एकरा से बहुत प्यार करीला बाबू। प्यार कर हां बाबू प्यार तेरे के काले तू सब गइल रे। ए बाबू अब एकरा से शादी करब बाबू। तू ना मन बजू तेरे के बाबू के काना के बेटी से हम दुगे ना कर आओ तनी शिकायत तो रुका हम आवो तनी। बाबू हमला ए के भाई बाबू तोरा माई बाबू भाई बहन से प्यार नहीं करे तोरा लड़की से प्यार करे तेरा ससुर हमारी इज्जत
हमार ओ बाबू होई कि ना होई बाबू हम काल गोल पड़त चली अब ला बाबू बदनामी होई कि ना होई अब ला लोग हमारा पे डोरहान लेके आई कि ना रे अब ला बाबू अब कबो ना करो बाबू काल धर चली बाबू अब ला रे ससुरा रोए लगल हमरा बाबू। वही बता बाबू अब ला बाबू नानू है ला बाबू अब ला हैं? अब ला बताओ तोरा के पाल पोस के बारा कहनी के ते हमारे एगो लड़का बारे हैं? हमार नाम रोशन कर बेटे इहे रोशन करते ला अब ला नानू। बाबू ला बाबू अब काल धरली हे लोग से बताओ कि सब ना करस लोग ला ये जो लोग- गलती हम कैली वो गलती तू लोग मत करा ओह, कोनो लड़की जोड़े प्यार मोहब्बत कैला के जरूरत नहीं के ना बाबू खुदे बियाह करवैयल हमार जरूर हाँ अपन लड़का के शादी खुद बाप करेला तो रावा सब यही गलती मत करी और हमने के ये मैसेज देल चाहते हैं समाज हाँ में अब तू आके कहिए तो समझा दो हाँ देखिए माई बाप के हमनी के परवरिश देले बाटे तो ओकरा के संभाल के रखे के बा मन मर्यादा रखे के बाटे हम चाहते नहीं कि जितना भी दर्शक लोग ये वीडियो को देखस लोग अपन बाल बच्चा के संस्कार अच्छा दी और बाल बच्चा के भी फर्ज बनता कि माई बाबू के फर्ज अच्छा से निभाई बस हमने के यही वीडियो में संदेश देने है जा तो लाइक करम सब्सक्राइब करम और कमेंट करके बताएं कि वीडियो कैसा लागल तो आ घंटिया बजावल नहीं के भुलावे के भैया हाँ, घंटी हाँ। जरूर बजाए के बा प्रणाम बा नमस्कार बा जय भोजपुरी जय ठीक बा